नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे कंडियारो खां ख़बर ॾींदा हलूं त सिंधी सकाफ़त अवामी न्यूज़ पारां 1 डिसंबर ते हिकु सिंध हिकु सकाफ़त वारे नारे कंडियारी तालका बार जे पारां अदालती एहतियात में सिंध सां मोहबत सां वर्जा वारी सकाफ़त प्रोग्राम कयो वियो। तालका बार कंडियारो जे सदर खमीसो ख़ान रिंद, जनरल सेक्रेटरी अला वरायो, अली नवाज़ मंगरियो, हाफ़िज़ मंगरियो, हाकिम खंड नवीद शाह, एहसान मला, दिल नवाज़ मंगरियो समेत तालका बार जे वकीलनि पारां सकाफ़ती ॾियारो भरपूर नमूने सां मल्हायो। सकाफ़ती रंग वारी इंडलट प्रोग्राम एडिशनल सेशन जज कंडियारो सिकंदर अमीर पोड़, सीनियर सिविल जज अब्दुल गफ़ार खोसो, सेकंड सिविल जज बाग अली शर, सिविल जज शाह वली खान पठान समेत वकीलनि जी वॾी अंग शिरकत कई। इन मौके ते सिंध जे नाले वारे सुगड़ आचार सोलंगी गुलाम हैदर सियाल ऐं ॿियनि सुगड़ डूर बेत परलोयूं ॿुधाए महफ़िल खे मोहे विधो ऐं जज साहिबान ऐं वकीलनि खां ख़ूब दाद वसूल कयूं। हिन चयो आहे त हिन साल सिंध सां मोहबत जो ॾींहुं मल्हाए साबित कयो आहे त धरती ते रहंदड़ समूरा माण्हू अमन शांती जा अलमबरदार आहिनि। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।